कुमार, मैं तोला सर दर्द के दवाई मंगाए रहेंव ना? अरे हाँ रे, सर दर्द के दवाई भूल गे हूँ। अरे तो हमेशा के वही नाटक हे, कुछ काम नहीं तोर से कभी। एक मिनट नेहा, लाइन पर रह ना। हाँ लकेश भाई। कुमार भाई, मोर गाड़ी ठुक गे यार, मैं ठेस दे हूँ मैं, इंश्योरेंस क्लेम करना हे मोला। अच्छा, इंश्योरेंस क्लेम। हाँ, एस्टिमेट बना दे। हाँ, ठीक है ना भाई, एस्टिमेट। हाँ। हाँ, सेकंड हैंड गाड़ी लेना हे, मिल जाही का? अच्छा, तोला सेकंड हैंड गाड़ी लेना हे? हाँ। हाँ, मिल जाही ना भाई। मिल जाही ना? हाँ। चलो, बढ़िया। कुमार भैया। हाँ भाई। मोर गाड़ी बना दे यार, 2 दिन हो गिस हे, मोला लड़की देखे जाना हे यार। अच्छा, तो लड़की देखे जाना हे? हाँ। अच्छा, ठीक है। हाँ नेहा, तोर बर का सेकंड हैंड दवाई चाहिए रहिस हे? अरे, मोला सिर दर्द के दवाई चाहिए रहिस हे। अच्छा, तोला सिर दर्द के दवाई के एस्टिमेट बना के देना रहिस ना? भैया, एस्टिमेट मोला बनाना हे इंश्योरेंस क्लेम करे बर। अच्छा, एस्टिमेट तोर बर बनाना हे सेकंड हैंड गाड़ी के ना? सेकंड हैंड गाड़ी मोला लेना हे भैया। अच्छा, सेकंड हैंड गाड़ी तोला लेना हे, लड़की देखे ल जाबे ना? अरे, लड़की देखे ला मोला जाना हे भैया, मोर गाड़ी ला बना। अच्छा, तोर गाड़ी में बड़ा एक्सीडेंट होय रहिस ना? भैया, एक्सीडेंट मैं करे हूँ, हाँ। क्लेम मोला लेना हे, एस्टिमेट मोर बर बना दे। अच्छा, एस्टिमेट तोर बर बनाना हे। हाँ, मोर बर बना दे। तैं का बैठिस हे तो? मोला लड़की देखे ल जाना हे। अच्छा, तो लड़की देखे ल जाना हे बैला में? बैला में नहीं, मोला हाँ, एक मिनट। हाँ नेहा, का बोलत रहे ते? बैला काम होइस कि नहीं होइस? अच्छा, तोर बर बैला के जुगाड़ हो गिस हे अउ मोर बर सेकंड हैंड लड़की के जुगाड़ नहीं। भैया, मोर बर एस्टिमेट बना दे भैया पहले यार। लड़की के? भाई, मोर गाड़ी तो बना दे यार, मोला लड़की देखे जाना हे। लड़की देखे जाना हे तोर बर? हाँ। तो बैला देखे ल कोन जाही? भैया।